हे बम एगो सच घटना हम रउरा सबे के बतावतनी जवन की अमरनाथ में बादल फटला से कमरियन भाई के जान चल गइल बा। देखी वो घटना के बारे में हम सुनावतनी। अखिया से गिरतावे लाखों लोग के लोरावा करतानी और जी बाबा धोके राउर गोड़ावा काहे हटल भोला बादल दुनिया हो गइल पागल ओही पनिए में दह गइले पिया पनिए में दह गइले। अखिया से गिरतावे लाखों लोग के लोरवा काहे हटल भोला बादल दुनिया हो गइल पागल काहे हटल भोला बादल दुनिया हो गइल पागल वही पनिए में दह गइले पिया पनिए में दह गइले। परजेंट बार सैफ म्यूजिक भोजपुरी। बड़ी भोला राउर होइया पामान जी लोगावा गरीबावा जरोई। हे बाबा वहाँ के कहीं से रौरा भेज दे। जब जब होई ओके पारसानी रतियों में ना सोई रौरा दुआरी फेरू ना जाइब कान्हा पकावरे अब ना उठाइब दुख दिल पसह गइले। अखिया से गिरतावे लाखों लोग के लोरावा अखिया से गिरतावे लाखों लोग के लोरावा बाबा हटल काहे बादल दुनिया हो गइल पागल बाबा हटल काहे बादल दुनिया हो गइल पागल वही पनिए में दह गइले पिया पनिए में दह गइले। प्रेजेंटेड बाय सैफ म्यूजिक भोजपुरी। खुशबू रिकॉर्डिंग स्टूडियो कहला बिशनपुरा बाजार मिक्स बाय इमाम बाबू। गइल रहले पिया सबका हो साथ में जल ढारे अमरनाथ में। हे बाबा ई रौरा का कइली घट गइल घटना 5 बजे शाम के मिलल खबर आधी रात में गुड्डू सोनी गावे रोई रोई इमाम ने जरे कहे रोई रोई आइब लौटी के कह गइले हो। अखिया से गिरतावे लाखों लोग के लोरावा अखिया से गिरतावे लाखों लोग के लोरावा बाबा हटल काहे बादल दुनिया हो गइल पागल भोला हटल काहे बादल दुनिया हो गइल पागल वही पनिए में दह गइले पिया पनिए में दह गइले। प्रेजेंटेड बाय सैफ म्यूजिक भोजपुरी।